नमस्ते। तो भैया रउआ सबके अपडेट बतावे से पहले हम रउआ सबसे एगो बात पूछे के चाहतनी। भैया बुरा मत माने में बात के, और भैया कमेंट करके जवाब जरूर दें। हम रउआ सबसे पूछे के चाहतनी कि का पावर स्टार पवन भैया के नवरात्रि के गीत भैया अच्छा ना लागेला, या छठ के गीत अच्छा ना लागेला, या रउआ सबके बोल बम गीत अच्छा ना लागेला। अभी रउआ सबके हम बता दी भैया कि नवरात्रि के गाना आवे वाला बा, बहुत सारा सिंगर के गाना आ गइल बा। भैया जब नवरात्रि के गाना आवे वाला बा तो अपन पावर स्टार पवन भैया कहाँ पीछे बानी, तो उनको पीछे नहीं खी। लेकिन रउआ सबसे बतला दी कि पावर स्टार पवन भैया के फैन पीछे बानी, रउआ लोग अभी पीछे बानी। रउआ सबसे बतला दी कि पावर स्टार पवन भैया के लमसम अभी तकले 5-6 गो गाना भैया कंप्लीट हो चुकल बा नवरात्रि के, सिर्फ नवरात्रि के भैया। और रउआ सबसे बतला दी भैया कि हम हर एक अपडेट खबर रउआ सबके पास पहुंचाइले। लेकिन भैया पावर स्टार पवन भैया के जितना भी देवी गीत के इस साल में शूटिंग भेल सब पर अपडेट बनैले बानी। लेकिन भैया कोनो वीडियो पर रिस्पॉन्स ना मिलता भैया, वो वीडियो चलत ही नहीं के, रउआ लोगों के प्यार आशीर्वाद देते ना बानी। तब रउआ लोग हमरा के बताई कि नवरात्रि के गीत कब आवे वाला बा, कब आई कब ना आई, तो का हम ए पर अपडेट बनावल छोड़ दी। भैया बहुत सारा नवरात्रि यानी देवी गीत के गाना भैया कंप्लीट कर दिल बानी पावर स्टार पवन भैया, सच कहतानी। भैया बहुत जल्द रउआ सबके बीच में नवरात्रि के गीत लगातार आई। ये साल के शायद नवरात्रि के गाना में लमसम अभी गिनती भैया नहीं है कि हाँ गाना कितना आवे वाला बा, लेकिन भैया 7 से 8 गाना तो जरूर आई पावर स्टार पवन भैया के। खैर रउआ सब वीडियो के प्यार आशीर्वाद देते रही, आगे रउआ सबके हम हर एक अपडेट ऐसा ही रउआ सबके देवत रहम। तो भैया प्यार आशीर्वाद हमरो पर कुछ बनले रही रउआ लोग। हम पावर स्टार पवन भैया से जितना भी रिलेटेड वीडियो होला, जितना भी जानकारी होला, तुरंत से तुरंत चाहिए रउआ सबके पास पहुंचावल। खैर सब बात छोड़िए, आवत नहीं अपडेट पर रउआ सबके बतला दी भैया कि पावर स्टार पवन भैया के एगो नवरात्रि के गाना और कंप्लीट भइल, रउआ लोग देख सकता नहीं अपना डिस्प्ले पर। भैया ई जोन गाना आवे वाला बा रउआ सबके DRS म्यूजिक से ही गाना आवे वाला बा। देखिए गाना के कोनो खुलासा नहीं के, बल्कि गाना के लिखले के बा एमे जोन की एक्ट्रेस बारी भैया इनको अभी कोनो खुलासा नहीं के, बल्कि इनका नाम का बा। जैसे रउआ सबके खुलासा होई तुरंत अपडेट देम भैया। भैया हमारा चैनल बनाए बन तो वीडियो के लाइक और चैनल को भैया सब्सक्राइब जरूर कर दें।